चालू छे। ज्ञानेश्वर गोविंद राठोड, मंडप डेकोरेशन लिंबोना, एनेर सामती 100 रुपया दिले, माव धन्यवाद छ। बाबासाहेब जेसू राठोड, एनेर सामती 100 रुपया दिले, माव धन्यवाद छ। कविता भारत चव्हाण, एनेर सामती 501 रुपया दिले, माव धन्यवाद छ। प्रभु रूपचंद राठोड, एनेर सामती 100 रुपया दिले, माव धन्यवाद छ। सुखदेव भीमा आढे, एनेर सामती 100 रुपया दिले, माव धन्यवाद छ। गंगाराम रेवा राठोड, हिवरखेडा, एनेर सामती 30 रुपया दिले, माव धन्यवाद छ। जानकीराम नेमा राठोड, एनेर सामती 100 रुपया दिले, माव धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद मेरे सज्जनो, जेता भाया सेवा हरे आशीर्वाद। सेवनीकडा जे घालो। हा। हात ऊंच करतानी, हा। करो उदास, माऊली। सेवालाल महाराज की जय। याडी तो बार आवाजच छेनी। हानू का? हा, बाटी खादी कोनी? हा, तमार भाई करतानी रिस विस आया तो। करो उचा द्या। करो। वाह। कालेन माणूस कीर्तन करो, किरण। याडियो मको को, विठ्ठल विठ्ठल को, हातेती टाळी येऊन मुखेती नाम लो। हा। शे बाई विठ्ठल विठ्ठल केरी राम। हाव नी। पण एक बाईर मालके ना विठल्यार अजून उकू केरी, गोल्यार पप्पा, गोल्यार पप्पा। नाही ऐकिले गाईले गीत धरिले लाज। हा। सांडिले हित। मंडपेम बेसगे की मनक्या खुल्लो रे छाय। हाव नी। फ्रेश। कहा रे छ की संसारेम दुखी छा। हाव नी। संसारेम अति चले के तो छेळी छ, बकरी छ, बळद छ, छिजाबर छ। हाव नी। अनेक कुटन छ संसारेम। छ, छ, छ। पण दिताशात आनंद छ। हाव नी। कोनी काई? गीता भागवत करती सर्वना खंड चिंतन विठोबाचे। हाव। हाई वेळ छ, हाई समय छ, मायबाप। छ, छ। हाईच वेळ छ विषय। हाव नी। अन संसार माईती हाई दिताश वेळ तम जर काढो नी, काढियो नी। हाव नी। तो हाई कामी आयवाळ छ मायबाप। हा। कोनी काई? संसार हाई दुखेरो छ। छ नी। संसारेम सुख छेनी। छेनी। यात्री जागा सुखेर छ। छ, छ। कोनी काई? हा। कारण भजन, भजन केरो छ। हाव। भाग्यवंते घर पूजनार। ए भाग्यवंते घर भजन पूजनार। ए संता केरे अवतारी साधो। ए बाबा। राम राम वेळो वेळा बोलो। भाग्यवंत घरे भजन पूजनार। भाग्यवंत घरे भजन पूजनार। ए संता केरे अवतारी साधो। बाबा। राम राम वेळो वेळा बोलो। भाग्यवंत घरे भजन पूजनार। भाग्यवंत घरे भजन पूजनार। भाग्यवंत मनुजया शरण गेले पंढरीराया। वा, वा, वा। जो भगवान परमात्मा शरण जावच ओन भाग्यवान केतोस महाराज। हो। हो। हा। आज तम भजन सांभळरो छो, म भजन गारो छो, म्हणजे मै भाग्यवान छो। हो। भाग्यवंता घरी भजन पूजन। वा। त्याची वाट पाहे रघुनंदन। वा भाई वा। जगाचिया बाजारी सर्व काही मिळे, परी हा दुर्लभ हरीचे नाम। वा, वा, वा। राम, हा। जगेर माई से मळ जाय। हाव नी। गाडी, बंगला, माडी, सारी लाडी मळ जाय, पण हाई नाम हाई दुर्लभ छ मायबाप। छ, छ, छ। करतानी आयुष्येर माई जर भगवान परमात्मार नाम जर न भजे, हा। हाई मळो हे जन्म तमार वाया चलो जाय मायबाप। चले जाय, चले जाय। एकना तरी मनक्या ध्यान करी जाय। हाव नी। कोनी काई? हा। पण काहीतरी पुण्य लागच। लागत, लागत। कोनी काई? हो। पूर्वीरो पुण्य चावच। हाव नी। मुखेर माई हरिरो नाम आवच। आवच, आवच। कोनी काई? आणि वेळ छ। हाव नी। निळा मने आता तरी साधा, रामकृष्ण म्हणा वेळोवेळा। वा भाई वा। पण काई साधलो मेरे सज्जनो। हा। का साधेर छ? हाच देही हा जुळला, पहा मुक्तीचा सोहळा। हे जर नरदेम सारी वाते करतो आहे। हाव नी। पुन्हा समय छे मायबाप। छेनी, छेनी। अन भगवानेन हाऊच आवडच। हा। काय आवडच? हाऊच आवडच। भजनच आवडच, नामच आवडच। हाव। जो आवडच को करा। हाव नी। कोनी काई? हा। काय आवडच देवेना? हा। आवड देवेना। हा, हा, बोल, बोल। हरिरो भजन। वा भाई वा, भाई वा। आवड देवेना। हरिरो भजन। आवड देवेना। हरिरो भजन। हा। आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस। हा। ओ मालकेन आवडी जाय भजन, म भजन कररो छु नी? हाव नी। म भजन कररो छु मजी भगवानेन आवडी जाय। हाव नी। हो। जगेन आवडी जाय। सेनच आवडी जाय। जगे सारू कोनी, भगवानेन तरी आवडी जाय। हाव नी। अब घरे माईर बाई छ। हा। घरे माईर पत्नी। हा। जगेन आवडी जाय करन री चाय, मालकेन आवडी जाय करन? मालकेन आवडी जाय। बरोबर छ? हाव नी। जगेम कतराई वर कौतुक वेणो। हाव नी। अन घरेम ढंगेर न वागणो होणो तो काई उपयोग छ काई? छेनी। हा? हा। ओर सारू आपणेन, आपण जे भजन गारे छा तो ओ मालकेन ध्यान ओन पडी जाय। आवडे जनाशी तो आवडे हा, देवासी। देवासी। बस। हो। कारण हा। आवड देवेना। आवड देवेना। हमारे बाळू राठोड, दैफळ तांडा, झिलकरी कोण गे? हा। एनु सामती 51 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद। पत्रातीच कोनी? हा। आवड देवेना। आवड देवेना। तुळशी माळा गळा गोपीजन टिळा। बोल, बोल। हृदये धर कनवळा। आवड देवे। मनक्याबद्दल प्रेम चाय। प्रेम। प्रेम न हो तो उपेग छे माय बाप। रामेरन मार गाठ पडगी तो आलिंगन देणो। हा। आलिंगन देणो, भेट लेणो, आलिंगन ओन नम्रता कच। हा। हो। अन मनक्या, काई काई मनक्या नम्रता ती रेनी महाराज। हाव नी। कोनी घे, केनी केनी धनेरो घमेंड जावच, कोनी ज्ञानेर घमेंड। हा। कोनी 100 रुपयेर घमेंड। केनी, हा, बळेरो घमेंड। हा। हो। आवडे देवासी। हाव। हो, भगवानेन आवडी जाय। जरूर। नामाचा उच्चार रात्रंदिवस। तुळशी माळ गळा, बडी बडी माळ छ। हाव नी। सुटी लगू माळ छ, गंटिळा छ। हा। पण प्रेमच छेनी। हाव नी। उपेग छ काई? छेनी। हो। हृदय कनवळा वैष्णवांचा, जेरे हृदयेर माई कनवळा छ। हा। एखादी पारे जर गे आपण दर्शने, मंदिरेम दर्शन गे, आंगे ती राम चलावच। हाव नी। तो मनक्या हनु आलिंगन देनागणो। हा। घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यांनी पाहीन रूप तुझे. ओन कच प्रेम। हाव। अन हाऊ भगवान परमात्मान आवडस। वसो मनक्या री चाय माय बाप। हा। हा, हमारे किरण महाराज, खुशाल आणि राम। अब राम म्हणजे पकडत नाही ती जसं हायवे गोष्ट नाही। हॅलो। एक दिवस वेगळे भा। खरोच राम छ। हो, राम, रामेश्री कोच राम छ। अन वो हमारे खुशाले, किरणे सावंत 101 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। जेता भाया सेवार आशीर्वाद। आज लिया काय? हा, चालू विषय। बाबासाहेब जेसू राठोड, ये तांडेर नायक, येणेर सामती 50 रुपया देणे माव धन्यवाद छ। समाधान लहू राठोड, येणेर सामती 30 रुपया देणे माव धन्यवाद छ। हार्दिक लखन राठोड, येणेर सामती 51 रुपया देणे माव धन्यवाद छ। जानकीराम रामधन चव्हाण, येणेर सामती 50 रुपया देणे माव धन्यवाद छ। गोरख राठोड, सेंदूर जना, येणेर सामती 50 रुपया देणे माव धन्यवाद छ। श्याम सुका राठोड, कबूतरेवाळो, म्हणजे मार डोकरा नाम श्याम छ आणि वरही नाम श्यामच छ। घर कन कनच छ दोई। कबूतर चौकर। हा, कबूतर येणेर सामती 50 रुपया देणे माव धन्यवाद छ। प्रभु धनसिंग चव्हाण येणेर सामती 50 रुपया देणे माव धन्यवाद छ। कोंडीराम सुका चव्हाण येणेर सामती 50 रुपया देणे माव धन्यवाद छ। नारायण भीमा चव्हाण येणेर सामती 50 रुपया देणे माव धन्यवाद छ। अनिता नारायण चव्हाण येणेर सामती 50 रुपया देणे माव धन्यवाद छ। शरद तुकाराम चव्हाण येणेर सामती 201 रुपया देणे माव धन्यवाद छ। प्रल्हाद शाहू राठोड येणेर सामती सुद्धा 51 रुपया देणे माव धन्यवाद, धन्यवाद। वा, 200 तीन 500 ते देरच किरण। हाव। काही प्रेम छेनुरो। अंकुश राठोड आसोला, येनूर सावती 51 रुपयार भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। काही काही मनक्या चिकट घणे रचित गिरज। हा। कोनी काई? 100-100 रुपयार दारू पीले पण धार्मिक कार्यक्रम। आता कोनी म्हण काई? तम क्यो आता मार बदलेम कोनी केरो बा। कोनी काई? घणे चिकट मनक्या। हा। एक मनक्या चिकट वेतो महाराज। हाव नी। भलती चिकट। हा। पंढरपुरेम चलेगो। चलेगो। कत? पंढरपूर। पंढरपुरेम चलेगो। हाव नी। माळकरी मनक्यार। पंढरपुरेम चलेगो माळकरी मनक्यार। हा। अन वो भगवान परमात्मा गोसाई रूप लेलदो। लेलदो। केरो? हा, गोसाई। दान पावले, दान पावले केन के? हा, हाव नी। हा। वो रूप लेलदो। अन वारकरी कने पिसा मांगो। हा। हा। 10 रुपया द कलागो, मन चाय पेर छ। भलती वारकरी चिकट। पिसा देनी। बोला, मन आंघोळी करन आयो द कलागो। पछ तो मन कपडा घाले तो म दूं छु कलागो। हाव नी। भगवान वतच हुबो। आवगो आंघोळी करन, द नी कला 10 रुपया। कोनी कला, मंदिरेम चाल कलागो। वतोन म 10 रुपया दूं छु। हा। ई केरो मार लार लार कताळोस कलागो, पण ऊ भगवान। हाव नी। मंदिरेम दर्शन लेरो छो तो ई लगीस। वत हाजर। वत हाजर। द नी कलागो, तू मन वत कपडा घाली, कपडा पेरी जन देऊ केतो। हाव। अब दर्शन हेगोस तरी तू देरो कोनी। हा। म्हणजे वारकरी फसारो। इदे कला आतेती कलागो, अब मन बस स्टँडेप जाय द। हाव नी। अन वत आजो कलागो, वतोन म 10 रुपया दूं छु। वा। ई कला, वत कत आवजाळोस कला बेटा। गाडीम चढत रोच, ई लगीच हाजर हेगो। वत हाजर हेगो। द नी 10 रुपया। अरे काई, ऊ कला, हा, ई असो जिंद मनक्या कोनी दिटो भा कला कती। हाव नी। इद ई कलागो, अब वोन काई 10 रुपया देर छेनी, अन ये परीक्षा लेरो वर, भगवान पर ई। हाव नी। हा। इद कलागो, तोन म 10 रुपया दूं छु, पण अब मार घर आजो कलागो तो। हा। अब 400 किलोमीटर घर छ नी, बेटा कत आवच कलागो। हाव नी। ई पाट पाट उतरगो घर, निंदेती कंदळारो न घरेम जान सोगो। सोगो। अब सोगो जो तो दन निकळेनच भगवान परमात्मा वत चलेगो। ई वत चलेगो। हाव नी। जन केलागो, बाई, तार मालक कत छ? आम्हालाच उतरेच कलागो, ते निंदेती कंदळार जन म घरेम जान सोगोच कलागो। हाव नी। वठाडो नी कलागो। बाई केलागी, कोईतरी पामणो आयच कला आपले घर मांगेवाळो, हाव नी। तमेन वठाडो केरो छ। ई बांगी आंकीती देखो तो वत काई गंगाम भेटो तो ऊज दकारो। हा। वोन केद कलागो, मार मालक मरगो। मरगोच केद कलागो। हा। 10 रुपया सारू। कतरा? 10 रुपया सारू। 10 रुपया सारू। जन ऊ बाई आन केरी, बुवाजी, घणो अवघड कलागो, हमार मालक मरगोच कलागो। हाव नी। पछ मरगोच नी कलागो, तो योगा योग म 400 किलोमीटर परती कराळ तो कलागो, हाव। मौतच करन जाऊं छु नी कलागो। वा। म्हणजे अतरा मनक्या चिकट रच। हो। विमलबाई बाबासाहेब राठोड। विमलबाई बाबासाहेब राठोड। हा? विमलबाई। विमलबाई बाबासाहेबजी राठोड, नायकण याडी, 21 रुपयार भेटावा, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। जेता भाया सेवार आशीर्वाद। धर्म करा, धर्म करा। हा। धर्म पांडवांनी केला, अंगी देव राविला। वा। कोनी काई? हो। सत्कार्यान कुणसी बी पिसा लागी चाय। हाव नी। ई जीवनाचे कामेन वापर व्हाई चाय। वा। जनी जीवनेरो सोनो व्हिय। हाव नी। साधू संत केलाग। हो। आभाळा देवेदा। आभाळा देवेदा। आषाढी कार्तिक पंढरी वारी। बोल, बोल। औसादन कर हरी रे। जेरे कन नेम छ मेरे सजन नेम। हो। नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी। वा, वा, वा। हो। जेर कन नेम छ। हाव नी। अन नेमेर जर उल्लंघन जर न किदो तो भगवान परमात्मा ओर कन छ। छ, छ। हो। आवडे देवासी ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. वा, वा। तुळशी माळ गळा, गोपीचंद टिळा, हृदय कनवळा वैष्णवांचा. जेर हृदयेर माई कनवळा छ भगवाने बदल। हाव नी। मनख्या बदल, अन वोन वैष्णव केतो आवस। जरूर। आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निधारी अन नाही हाऊ साधन छ मेरे सज्जनो। छ, छ। अन जेरेकन नेम छ एका जनार्दन, ऐसा ज्याचा नेम, तो देवा परमपूज्य जगी। वा। ओर पूजन करच संत भगवंत। असो नेम चाय मेरे सज्जनो, पण आपणेकन नेम छे छेनी। कोनी काई? शांत बेसो, शांत बेसो। हा। गचप गचप चा पियो। पियो, पियो। धापन पियो, गचप पियो। हा। हा? हा। कारण हा। असो भगवान परमात्मार नेम छाय। अच्छा, अच्छा। नामा म्हणे केशवराजा, किल नेम चाली माझा। वा, वा, वा। जेरकन नेम छे माय बाप। हाव नी। हो। ओरो सफल वेवाळो छेनी जीवन। छेनी, छेनी। हा। कारण साधू संत तमेन हमें उपदेश करच। हा, चालू छे। मंगल सुखदेव आढे, येनर सामती 50 रुपया दिले माव धन्यवाद। शालूबाई शरद चव्हाण, येनर सामती 50 रुपया दिले माव धन्यवाद। महेंद्र शामराव राठोड, रेवाळ हिवरखेडा, येनर सामती 50 रुपया दिले माव धन्यवाद। कांताबाई जानकीराम राठोड, येनर सामती 50 रुपया दिले माव धन्यवाद छ। सार्थक कांतीराम राठोड, मंडप डेकोरेशन लिंबोना, येनर सामती सुद्धा 50 रुपया दिले माव धन्यवाद, धन्यवाद। तो जो भगवान परमात्मान आवडच वसो रे चाय। हा। तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही। वा, वा, वा। कोनी की असो मनक्या जगेन जाई चाय मेरे सज्जनो। हा। हो, की वो मनक्या जर चलेगो तो लार आवाज रे जाई चाय। हाव नी। कोनी की? खरं साधू संत केलाग, भगवानेर नाम दुर्लभ छ। अच्छा। छ क छेई? हाव नी। साधू संत केलाग मेरे सज्जनो। हाव। हो। करलो मानवा। करलो मानवा। करलो मानवा। करलो मानवा। बोल भाई बोल। खरं मेरे भगवानेरो भजन करावर सारू तमेन हमेन नर जन्म मळो छ। हा। कोनी काई? हो। शांत बेसो माय बाप। चाया मन पाणी मध्ये सारी गोंधळ कररे छो। बेसो, थोडा शांत बेसो। हो। करा रे बापानो साधन हरीचे, जनी करिणीचे करू नका। वा, वा, वा। जेणे देहे जन्म यमाची यातना, ऐशा साधना करा काही। वा। साधनाचे सार मंत्र बीज हरी, आत्मतत्व धरी तोची एक। हाव नी। ऊ साधन छ जीवनेरो मेरे सज्जनो। छ, छ। ओर सवाई तम हम तरेवाळ छेनी। छेनी, छेनी। हो। हा, चालू छे। उषाबाई ज्ञानेश्वर राठोड, मंडप डेकोरेशन, रेवाळ लिंबोना, येने सामती 100 रुपया दिले मावचा धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। शांत बेसो। एकनाथ चा लिया भाऊ। एकणाच ल्याची आप। हा। वो काई हे लोक तमेन कू काई? हा। चाय म्हणजे विरोध कोनी करो, तमेन पिवो पण जरा गोंधळ हेरो। शांत मनेती पिवो। एक डोकरी जोकळ कायच नितीन, हा। नितीन तर? हा। हा। और डोकरी जोकळ वो डोकरान केला, आपल्याला खसखस लाग लागो। हा। काम लागाळोस। हाव नी। खसखस। डोकरा जरा भुला जाव रो। हाव नी। डोकरी जर केला की तो भुला जाव प्रत्येक काम। हाव नी। तमेन मंठा कनच नी? हाव। मंठान जो लागोन खसखसला, अब डोकरार भुला जाव। हाव नी। जन डोकरी केला की खसखस खसखस करतो जो। हाव। अब डोकरा खसखस खसखस करतो जारो ना हमार रामेश्वर गांगीती भळगो। हाव नी। जय सेवालाल बापू कत? हा, मंठा। बोला मंठा। हाव नी। अब खसखस भुलागो। हाव नी। बोले बोले मचमच, मचमच, मचमच। हा? कत जारो मचमच, मचमच करतो ना दुकानदार केला ना, हा। मला मचमच पाहिजे। हाव नी। अब मचमच केतो वर दुकान। फोटो फर्या, हाव। फोटो फर्या जन डोकरी केला, ला काई केला खसखस। हा। भुलागो केलागो। वा। जो केलागो अब, अब तरी भुलाय देस मत। आजी खसखस खसखस करतो जारो। हा। योगा योग वो खसखस खसखस नांदे मा आसो काटा घुसो। हाव नी। हेटेती ऊंच निकळे है। हा। हेट भेजगो। हाव नी। काटा खेचो, पग लागेला चट चट करेन। हा। अब खसखस भुला, 33 कोटी देव ध्यानावर घेऊन काटा मुळं। हाव नी। काटा खेचून पग लागेला चट चट करेन। हाव नी। चट चट, चट चट। वो दुकानदार केलं, दादा, मला चट चट पाहिजे। वा। अंग मांगो, अंगेर बारी मांगो तो लागो मचमच, हा। आप लागो मांगो चट चट। हा। पण नेम काय खसखस लागरोच काय लागो। हाव। जो हानू हेरोच। हाव नी। अब एकणा पिलो पाणी आणि एकणा चहा पिलो। हाव नी। आपला काही नागर खेचून थोडा यायचा। तर लाग। हा। कारण इकडून दिनो पिसा। हमारे मंडप डेकोरेशन मचमच मत कारण भारीच भेन काही। संशिष्टी वा वा। भगवान परमात्मा सुखी रखाड। अना ओनाजी तारीखे मळ। कारण 51 रुपयार भेटावा भेटीबद्दल शांत बेसो माय बाप। कारण मग एक तांडे नवीन सुमार पक्षी राम वळकिरो छ। हाव नी। आणि हमारे भिया कत सांभळे तम कार्यक्रम? हो, मग काय आता मोठो महाराज नी, तमार श्री पामर छु। पण ये भगवानेरो छंद छ कोनी काही? हाव नी। आता प्रेम दोचो करत मा फररो छु। हा। आणि भजनेम हनु शांत रीते सांभाळणो। वा, वा, वा। हे कर्तव्य छ। छ, छ। कोनी काही? हा, कारण करा रे बापानो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका। वा, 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 वा। हो, कारण वती काही हिय। हा। कोटी दानेरो फाळा। एक नाम जपता घडी रे। करलो मानव। कोटी दानेरो फाळा। बोल, बोल। एक नाम जपता घडिया। कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक नाम हरी जपता घडे। वा, वा, वा। हो, कोटी यज्ञरो फळ मेरे सज्जन एक नामेम छ। हाव। अतरी ताकद ओ नामेम छ। छ, छ। नाम घेता उठाउठी, होईल संसाराची तुटी। भगवान परमात्मार नाम लेणो। हा। हे मनख्यारो कर्तव्य छ माय बाप। छ, छ। कोनी काही? खरंच साधन संत की लागत, एका जनार्दनी न घ्यावा संशय। वा। निश्चयची होय हा? हरिरूप। वा। हो। कारण ई संसार, संसारे माईती परमार्थ करेच माय बाप। हाव नी। संसारे माईती परमार्थ करे। परमार्थ करेच। संसार तो एकदम जायवाळोच। जायवाळोच। जागे पर रेवाळोच। हाई घर सदा जागे पर रेवाळोच। हाव नी। ये माईर मनख्या हा, जायवाळोच। जायवाळेच माय बाप। हाव, हाव। पण नाम शिल्लक रेवाळोच। हाव नी। कोनी काही? हा। संसार कसो छ? हा। कारण संत केला ग। हाव। हो। कतरा गो करियो संसार जीवडा। हा, हा, बोल, बोल। धुडे मा जायवाळो रे। वा भाई वा, भाई वा। कतरा गो करियो संसार जीवडा, धुडे सारगडाडी। वा, वा। चांदी सोनो पिसा रगडाडी। वा, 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 वा। धन जागे भरेवाळो जीवना। धुंडे बंधायेवाळो रे। कत राखो करियो सवार। जीवना धुंडे बंधायेवाळो रे। हा, का केरो छू माय बाप? हा। किती करशील संसार नरदेह मातीला जाणार. वा, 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 वा। माती मोल वेवाळो छ माय बाप एक दन। हावनी। काही गॅरंटी जाणू बेशा करण। छेनी, छेनी। हो। किती करशील संसार नरदेह मातीला जाणार. वा, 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 वा। चांदी सोनं पैशाचं गाठुड। वा। चांदी सोनं पैशाचं गाठुड, धन जाग्यावरी राहणार, नरदेह मातीला जाणार. वा, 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 वा। कोनी काई? हावनी। कारण एक दन माती मोल वेवाळो छ माय बाप। हावनी। करतानी भगवानेरो भजन करा, शेती मिठो दाख रा। हावनी। शेती भळन रा, हाय तमार हमार हाईच कमाई खर्च। छ, छ। हो। पत्रातीच कोनी। हा। कत राखो करियो संसार जीवना। कत राखो करियो संसार। शेती वाडी बंगला गाडी। बोल, बोल। शेती वाडी बंगला गाडी। वा, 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 वा। धन दुसरेरो हेवाळो जीवना। कत राखो करियो संसार। शेती वाडी बंगला गाडी। हा। शेती वाडी बंगला गाडी। वा, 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 वा। धन दुसऱ्याचं होणार, नरदेह वा, वा। मातीला जाणार. वा भाई वा। किती करशील संसार नरदेह मातीला जाणार. माय बाप। हो, शेती वाडी बंगला गाडी धन दुसऱ्याचं होणार। हावनी। हो। अल्ल्यानो संसारा उठा वेगी करा, शरण उद्धारा पांडुरंगे। भगवानेन शरण जाओ। हावनी। हाईज मोट तमार जीवनेर माई कमाई छ मेरे सज्जनो। छ, छ, छ। कोनी काई? हाव। अन तम क्यो आपणे लार कोई सातेर माई कोई आयवाळ छेनी। आवच काई? आयनी, आयनी। याडी बापा भेन भाई। याडी बापा भेन भाई। बोल बोला। साथी कोई छेनी तार रे जीवना। कत राखो करियो संसार। छ काई? ई कवडा बंगला बांध नाकोच भांबर भिया। हावनी। ओन म धन्यता समजू छू। वा। पण येच घरेमा एखादी मनक्या बुडो हेवो न बुडो। हावनी। आणि बेडका नाकू किदो नी। हावनी। पछ घरेवाळा सदा कदर जावस। जल्दी जाव कजी।